हेलो फ्रेंड्स, वेलकम सागुन दाराम इन तीन दो इन बन तागुटन चला हुआ है और देहर देहर पुनर पुनर चला हुआ है और ताहले चलो जर्नी स्टार्ट हुई का। तो फ्रेंड्स नॉय पे नियाल दा आतो दी समय ना रास्ता घाट और फाका जगह को तो उन्होंने तो हॉर्न जहाँ लगाते थे रास्ता पे नहीं आता उन्होंने तो बॉल को खेल बढ़ा गया कि मैंने फुटबॉल को खेल किया माझे माझे और बस भागे के जाएगा करना जमन की पे नहाल की हस्बैंड के तेज ब्लॉग को स्टार्ट किया तो इन चैनल रे सागुन दाराम तो तेहन दो बिनपुर ले चलत कना जहां नवा को साइड पे ताहे रहा होना उनको तो पेन आजम का के नवा जाएगा नहीं तो तो तेहन दो बिनपुर चला हो कना तेरे लिंक भी तक और आ रहा की कारण उन्हें बेटा मय होई कना और लॉकडाउन पीरियड खाते से बाले चला गले पानी चला गले का तो नडे इन बोन माने इन भाई माने रानी बार हो के तो चलो उन्हें किछुटा जानिन ना वीडियो शूट करता तो नाल पे मैक्सिमम के नो तो कुछ बीट टाइप में गया तो नो तो बीट तो बाको लिया और नो नो जहाँ ही तो नो ब्रिज ले पारम था नो तो ढोलबांगा ब्रिज को ले आज उनका गया पे निश्चय और ना ना कुछ भी थका दला हाथे तो बस चल पेंच तहलना और बान लेखन गे दा चेतान ते हिजुक तहना मैंने ब्रिज चेतान ते आर की उन्हें तब तो बस भागे ठीक को तो अलग था ब्रिज हो आड़ी ना पाई के तो ट्रावल तो को असुविधा बांग तो नवा मतो हुडिंग ब्रिज चलाना इरपर सामांग से आर मेटांग मारांग ब्रिज हो मेना तो न्याली दी पे आर कुसिया कन खन पे अवश्य लाइक तो करा तपन पे नतना रास्ता खूब बेसी हो बांग भागिया खूब खराब वांग खराबा तबु चला तो गान तब नत से तो मैक्सिमाम के नौका मारुति गाड़ी के चला और हित जहाँटा मान ब्रिज पे नवा मारांग ढोलभांगा ब्रिज तो बारधारे के नवा नवा पे नलदा मेटा गाडा चलावना नवा ढोलभांगा गाडा को लेकर था जहाँ इन मामा तक नेक्स्ट वीडियो ब्लॉगिंग अपलोडा उनपे नल दाड़ा जहाँ तारापिनी गाडा उना सारा नवा किन्तु जॉइंट करना माने उना के नौकाते बहाकते चलावना जेहेतु गाड़ी तो रानिंग अवस्था मेना देखते हाँ तो आपे ना वीडियो के प्रॉब्लम पे बुझा नल समय किंतु किछु करातना बानुआ कारण नवा को हर गाड़ी को बेसी पार्किंग ना जगह बानुआ कारण बारधारे तेके उनका गाडा और कई झोप झाड़गे मेना हतेते माने रास्ता हाँ अड़ी के आर की नाना न्यों गिया मेटांगे आपेटन रिक्वेस्ट ताहना जे जदि नवा वीडियो पे कुसी कान खान पहिलो खोना मुझे धबी नियाल पे तबे नागे किंतु आपे पे एंजॉय दाड़िया और नवा को व्लॉग तो मैक्सिमम के इन इन बाता को दिसम जाएगा करे इन शूट कदा बुझे गिया पे तो ही तो आलेले पोछा कना मुर्गी मोर आर नियाल पे नवा दो हो कना हारदा रेना जहाँ खेत और बहर को ओना देखो अब सानतार और आदि रकम कास्ट रन हर को नोड़े खेत और बहर को मेना तक मिद संगते को चासा और जो तो जगार तो किंतु हर को हम बाको इरे कदा और नवा जहाँ जजमती धारे बिल्डिंग पे नालदा नवा दो हो कना बीएड और डीएलएड कॉलेज ना आगे को जुते कदा और नवा दो किंतु सरकारी तो बांग कना बेसरकारी कॉलेज कना तो नवा को जगह आस्ते आस्ते बेस भागे के डेवलप होना हाँ से बांगल पे तो दाले कोई रे मना लिया और नवा मिट्टांग प्राइमरी से हाई स्कूल के काना यहाँ कोई ना हाई स्कूल आर की इरपर आस्ते आस्ते आले बिनपुर से ले लहा चला कना
আর বিনপুর খনা এরেলিং কুড়ি তাক অড়া দো বেশি দো কিন্তু বাং সাঙ্গিং গিয়া আর যাহারা উনকো অড়া অনা জায়গার না নিতুম হয়ে কেনা পিন্টরে যাহারেন পেড়া কো কিংবা যাহা কো অড়া সিলদে বিনপুর কিংবা পিন্ডর আর সারপুরা সোর সোপর মেনা পিয়া অবশ্যই কিন্তু কমেন্ট বক্সরে কমেন্ট কাতে বাড়ায় নাম হচ্ছে নিতে আর আডি আডি ঢের সাহে শেয়ার তাবন পে যাতে যাহা কো ইয়াং নয় ব্লগ বা কো নেল খান উনকো নকো নেল নামমা। আলিং নডে হেজ পরে মিদ্দিন কিন্তু দা দো বাই দা আকাদা তবে রিয়ার রিয়ার দো বুঝে কান গিয়া যেহেতু আত দিসম দো বেশ ফাঁকা ফাঁকা জায়গায় কানা আর কি অনা হতে নত দো পপুলেশন হ তিন বানুয়া আর বিল্ডিং কো কিংবা যাহা আর কি এয়ার পলিউশন অনা কর না পসিবিলিটি হো বেশি তো বানু গিয়া তো করোনার না বতর হো আত দিসম সেদ্ধ তেমনটা দো মেদরে নজরতে বাং হেলে না আর তেমনটা তো অকই হো মাস্ক হো বাকো ইউজ দা আডি হর হয়তো পে লেয়া যে আপে দাঁড়ান পে চালা কেন অকই হো মাস্ক বানু তাপেয়া তো মাস্ক মা তাহেল না ব্যাগ রেগে আর যখন দরকার পড়াল না তখন মাস্ক লে হর লেদা আর ভিডিও শুট সময় ইচ্ছা কাতে মাস্ক বাং হর হই কেনা কারণ রড থেকে অসুবিধা হইয়া অনাঘাতিতে তার মধ্যে গাড়ির না যত কাঁচকে উঠেও তাহেল না যাতে বাইরে না রিয়ার হয় আলে বালে নামমা কারণ হাডে নাডে না আবহাওয়া বাং সমানা আর প্রায় আড়ি দিন পর খানগে ইনবাত গঠন চালা হই কেনা অন্তেনা দা আর আলিং যাহা আলিং তাহেনা নড়েনা দা মধ্যে আড়ি ফারাক মেনা আর রিয়ার লাগার না সম্ভাবনা হয় আড়ি বেশি গে তো হয় প্রায় আলে বিনপুরলে পৌঁছাও কেনা আর বিনপুর মোট ঠেন প্রচুর মিষ্টি দোকান কো মেনা কিন্তু নড়ে দো আলে মিষ্টি তো বালে হাতাওয়া আলে মিষ্টিলে হাতাওয়া বিনপুর যাহা থানা গোড়া অন্ডে আর যাহা যজন্তি ধারা একটা মন্দির পে নেলদা জুম কাতে ইঁদুর লেখান ভাগে কোয়া অনা যাহা যজন্তি ধারা রাস্তা চালাওনা হওয়া যাহা যজন্তি ধারা হর চালাওনা অনা হর থেকে সিলদে চালাও গান আর নডে তো বিভিন্ন রকম গাড়ি নামোয়া যাহায় যাহা চালাওনা ইচ্ছে তাই অনেকে অনা গাড়িতে উনি চালা দাঁড়িয়ে আর ভাড়া হো ঠিকঠাক গিয়া কারণ নত তো বাস রেনা নাম্বার্স আড়ি কম গিয়া অনা হতে ট্রান্সপোর্ট রেনা প্রবলেম হয় আড়ি বেশি তো অনা খাতিরতে গাড়ি ভাড়া কাতে গিয়ে ম্যাক্সিমাম হর কো চালা গিয়া তো আলে যাহাটা গলি রেলা বলো না নয়া গলি তো হাক খান বিনপুর হাট সোর রে পাড়া খানা তো নয় নয়াটা গলি তো হয়ে খানা থানা গড়ার না গলি ইনি হাজবেন্ড ম্যাক ফ্রেন্ডস তো নিতে আলে মেনা লিয়া থানা গড়ারে আর নঙ্কা তোকে হাক খান উনি যা এরেলিং করি উনি ওড়ালে বলানো তবে ওনা মেন রোড খান তোকে ভিতরে গিয়া আর ননকান ব্যাপার আর ইনি হাজবেন্ড তো মিষ্টি দোকানে চালা ওখানে মিষ্টি কিনে দেন কারণ পেড়া ফ্যান চালা লাগে তো মিষ্টি তো দরকার কি কেনা ওনা ভাই আর পুরো ব্লগ নিয়ালে না রিকোয়েস্ট তাহে না এডা খানগে আপনি নিয়াল দাঁড়িয়ে আর আলে তেহিন সারা দিন চেক করে চিকেই যায় পেড়া ওড়ালে চালা কাটে এই জম দেয় গো এই তো না দেখা দেয় না দেখা দেয়
हेलो में हाय में ब्लॉग तो अभी खुशी आता है और आलिम नडे पोछाओ करनी प्राय छटा समय और नितो बाजार का आयु रेना बारोटा तो नितो आलिम गिटी लिन चला करना तेने ब्लॉग जो पे खुशी का अवश्य लाइक कमेंट शेयर तो आलो पे रहना और दाड़े खान पे सब्सक्राइब कर पे नितो बुई बुई तीन जन थे कारण थे कारण जो लोग जापी देखा शुद्ध आलिम के पार जापी तो बाकी मेरा तो तेहन लिखा था।